कैसे बा बोला तेरा के खुले आम लेला बाधे रही टीका नाम लेला न टाइम वेस्ट और टेस्ट अभी टका के देखी जरा आवा छटके अरे राम के सवाल पूरी खटके मनीष राज मनीष राज मनीष राज मनीष राज मनीष राज मनीष वाला 76 सेठ खाना गाने बा बाप के बगाने बा ओहे बगाने के आम बा लेला भर छोरा सस्ते ही दाम बा बात राइट बा एक बार में लोग के पता तो चल ही जाए आ? तोरा चीज के न कालो जवाब बाटे चलो तोरा खाते तुझे जैसे भक्त के हां तो दे दो चलो छोड़ दे तोरा राम के सवाल पूरी खटके छोड़ा बता रे मनीष राज मनीष राज मनीष राज मनीष राज मनीष राज मनीष राज मनीष वाला 76 बड़े बड़े साइज बा भावना ना जायज बा सौदा बाबा करना कांच बा वक्त कहता ने अगनाम सच बा अच्छा तो सुनो हाँ हो तोरा नाला रखे तगड़ा जवाब बाटे सारे राम वाले तेरी दुश्मन हां तो पहुंच जाए रे सही हो अरे राम के सवाल पूरी खटके मिक्स बाय डीजे मनीष 76।